तो अभी ये दे टमाटर, प्याज, लहसुन, अदरक सब। लहसुन बनात हन हमन। नहीं, मतलब टमाटर, प्याज, लहसुन वगैरह सब चीज कट गे। फल्ली नहीं तो ओकर जगह मटर। और अभी हमन बनाने वाले हन संगवारी हो, मोर हस्बैंड बनाही आज साबूदाना के पोहा के खिचड़ी। साबूदाना पोहा। पोहा, साबूदाना पोहा। ला। थोड़ा ओला मन, ओमन ला लान दे, है ना? साबूदाना ला? साबूदाना नहीं, ओमा थोड़ा से और डाल। मटर? मटर और डाल। मटर बस यार, ज्यादा अच्छा नहीं लगे। मटर ला बोले ना, जैसे मोला धनिया अच्छा नहीं लगे ना, मटर ला। कितना चिल्लावत देख सकते हो आप मन। हाँ, मोला धनिया पसंद नहीं है, फिर भी डालता था, मैं कुछ नहीं बोलूँ। तब मोला पसंद है ना जी। हाँ, तो वैसे मोला भी मटर पसंद है ना जी, मटर और ला। संगवारी हो, आज फ्रिज ला एक नंबर मस्त साफ करे हन, देखो चुक चुक ले दिखत मस्त। ये दे, ये दे मटर लेगत हूँ। का बोलथे, देखो ये दे मोर फेस में का हो गए। फेस में निकला मुद्दे संगवारी हो। संगवारी हो, अभी ना लाइन बंद होने वाला है। ये दे लाइन बंद हो गए। पायल के दिमाग असन लाइट है, कभी भी बंद हो जाए। ये दे संगवारी हो, लाइन बंद हो गए। देख सकते हो आप मन, लाइन आ भी गए। एकर मार खा गए संगवारी हो। मार खा गए। मोला का बोलथे संगवारी हो, ये ना पागल। साबूदाना ना बहुत ज्यादा पसंद है मोला, इतना अच्छा लगता है, मुंह में पानी आ खाए नहीं संगवारी हो, तो इसे खाते हो, मैं तुम्हाला का बताऊं। कितना खाया थे का जानते। मोला ना साबूदाना बहुत ज्यादा पसंद है संगवारी, एकदम अच्छा लगता है। मतलब कुछ भी चीज साबूदाना के कोई भी चीज बनाते ना, मोला अच्छा लगता है, चाहे पोहा हो, चाहे खिचड़ी हो, चाहे खीर हो। मीठा मोला उतना पसंद नहीं, लेकिन साबूदाना के खीर अच्छा लगथे। अउ का का बनथे जी? साबूदाना के बड़ा, साबूदाना बना रहे हैं संगवारी हो, लेकिन ना एक बार पोहा, का बोलथे, बड़ा बना रहे हो, लेकिन वहाँ ज्यादा एकदम एक नंबर बने रहिस, टेस्टी। इसी वजह से ठंडी डाले। साबूदाना ला भिगा रहे हो अउ भूल गे रहे हो बनाए बर। सुबह का नाश्ता बनाहूँ करके सोचे रहे हो, सब ला कैसे कैसे संगवारी भूल के रोटी बना डले हो। मैं क्या हूँ? ये पूरा बनही ना संगवारी, के बाद में आप मन ला दिखाते हैं ना, ठीक है? यस। रुक ना जी, मोला सर जान दे। देखो यार। पीछे हो गई। काला फेंको। पानी फेंको, जगह खाली करो यहाँ पे। एला? हाँ, दूधे होगा। दूधे रे। का पानी बोलत हस? एती, एती, कोई चीज। रख तो रखे। This is ऐसे, this is ऐसे, this is मेरे व्लॉग में। क्या बोलोगे जी? कुछ बोलो ना जी, आप मेरे को चिल्ला बस सकते हो और कुछ नहीं बोल सकते। शब्दहीन हूँ मैं, शब्दहीन। शब्दहीन हो आप तो, शब्दहीन। कुछ शब्द ही नहीं है आपके पास। Yes, yes, babe. जाओ, उसको लाओ। जो वहाँ रखा हुआ है ना, सुखाने के लिए इसको रखवाया था, इसको लाओ। जिंदगी दबे दबे पाँव से। देखो, अधमरा दिख रहा है हमारा, क्या बोलते हैं इसको, साबूदाना। बिल्कुल बनाने नहीं आया है, वैसे ही लग रहा है, एकदम जिंदा जिंदा दिख रहा है। मेरे पति देव बनाए हैं। एकदम चिपचिपा हो गया। अरे, इसको मैं चेंज करूंगा, बोलते बोलते नहीं किया। खैर, बदबू नहीं आया ना, लगा सकते। नहीं। थोड़ा ज्यादा तेज नहीं। संगवारी, मैं ना खड़ी मिर्ची डाले भूल गया। खड़ी मिर्ची डाले हुए। खड़ी मिर्ची कहाँ डाले? डाले हस? खड़ी मिर्ची नहीं, कच्चा मिर्ची डाले। मम्मी नहीं, खड़ी मिर्ची रेड वाला, सूखा मिर्ची। तीखा बना रहे हैं, स्वाद के नाम में कुछ नहीं खाया। मम्मी, मत करना चाहिए। हाथ, तोरे हाथ ला करे कर, मोर हाथ ला मत करे कर भाई ते हा। चल हट। दर्द करथे हल्का रस टाइप के। बन गया जी। हाँ, अब दिखा भाई, एकदम tasty. Oh my God, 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 God. बाल कैसे उठ गए? फाइनली हमारा पोहा जो है, साबूदाने का पोहा, साबूदाने का हलवा बन चुका है। देख सकते हो आप लोग, हम लोग बनाने वाले थे साबूदाने का पोहा, लेकिन बन गया है साबूदाने का हलवा। ते बनाए रहे ना, तेकर से लाख गुना बढ़िया बनाओ मैं, ठीक है ना, एकदम ज्यादा चिपके भी नहीं। ते बनाए रहे तेरा खिचड़ी जैसे, समझ गए? चल। मैं बनाए तो फरफरहा रहिसे। चल जी, दे। हल्दी कुछ ज्यादा ही डाल दे हस। कोई ज्यादा नहीं डाला। हाँ, तब बड़ उठा। चल निकाल।